राम राम बाबू बहना ने। एक बीरवार की कहानी सुनाऊं। एक ब्राह्मण का एक लड़का एक लड़की थे, उनके माता पिता गुजर गए थे। तो उनका नाम था बीरू और बहन का नाम था बीरो। तो ओए राम जी के करने उस बहन ने बड़े दिहाड़ियां तै अपना भाई पाल्या, पढ़ाया, लिखाया, सारे काम करे, गाभरू हो गया। तो फिर उन्होंने उसकी शादी कर दी, बहू आएगी। कुछ दिन में ठीक रही, कुछ दिन पाछे पड़ोसना के मुंह लग गई। बोली, "आए बेटी, के करा है?" "कुछ नहीं माता जी, बैठी हूँ, काम करूँ, आजो।" कहेगी, "बब्बू के आएगी और न्यू न्यू करके जो तेरे ननद भी है, या तो थारा सारा नाश करन लाग री घर का। कदी तो या गाय ना केले देवा, कदी या गाय ना लाडू देवा, कदी या गाय ना पूरी देवा, कदी या गाय ना पूड़े पो के देवा, कदी या पेड़े देवा। अर वो बेत नाश करेगी।" तो इस अपना पेंडा छुटवा। एक दिन होया, दो दिन होया, बहू तो अपना सन पाटी लेके पड़ गई। आया लड़का काम पे तै, "अक भागवान, तो क्यों पड़ी? अक तो के मेरा दुख नुआरेगा? अक मैं नी नुआरूंगा, और कौन नुआरेगा? अक जद जीऊं जद अपनी बहन ने मरवावे, नहीं तो जीऊं नहीं।" बोल्या, "रे भागवान, जो मेरी बहन ने मैं माँ बाप की तरियां पाल्या, माँ का बाप का प्यार दिया, भाई का, और आज तो इसी बहन ने मरवाण की कवे। अर हम तो इसी के कर्म का खावां। अक ना, चाहे फिर बहन रोवेगी तेरी, चाहे मैं रोऊंगी। घोड़ हट, बैल हट, तेरी हट, राज हट, या तोड़ी तुड़न मोड़ी मुड़ा जद अपनी आप आ जे है।" तो राजा बोल्या, "चलो।" लड़का बोल्या, वो ब्राह्मण का राजा कहेगी, "मैं गलती से, सॉरी।" तो लड़का बोल्या, "चलो, कोई बात नहीं।" बहन सारी बात सुनन लाग रही, बाहर बैठी हुई। जाडे का टेम था, बहन पे कोई रजाई नहीं है, कोई सोड़िया नहीं है, कोई कंबल नहीं है, खेस नहीं है। भाभी ने सारे लको दिए। भाई ते बतावे तो घर का नाश होवे। तो सारी बात सुन के अर बहन आके अपनी खाट में लोट गई। तड़के उठ्या भाई, "अक बब्बोए।" "अक हाँ भाई।" "अक उठ लिया?" "अक हाँ भाई, उठ गई।" "अक नहा ले, धो ले, चल मामे के चल लांगे।" बोली, "रे भाई, माँ गेल्या मामे नाने होवे, कौन किसी के मामे नाने?" "अक ना बब्बो, चल लांगे, मामी का फोन आया था, our new कहता बब्बो ने लेके आ जाइए।" "अक अच्छा भाई, चल पड़।" बोल्या, "रोटी पो ले बब्बो।" बहन ने के करया काम, दो रोटी अपनी पो ली, चार रोटी भाई की पो ली। कुछ उसमें चटनी मिर्च मार्च भून के धर ली बेचारा ने, धर कर चल पड़े। बियाबान जंगल में पहुंच गए। तो जाके बोली, "अक माँ ना, अक भाई।" "अक हाँ बब्बो।" "अक आ जाओ उरे बैठ के रोटी खावांगे।" "अक ना बब्बो, आगे खा लेंगे।" "अक ना भाई, उरे खावांगे, उरे पानी चल रहा है।" खाल में पानी चल रहा था, पेड्यां की छाम थी, जड़ में कसी धरी। तो भाई भी रोटी खाने लग गया, बहन भी लग गई। ये बहन पे खाई तो के जावे थी भी, अपना रोटी हाथ में बोच के बैठ गई बेचारी। भाई ने अपनी चारों रोटी खा ली। खा ली तो बोल्या, "बब्बो, मैं तो पानी पीऊँ।" "अक भाई, तो ना पिए, मैं पियाऊंगी, तेरे कपड़े खराब हो जाएंगे।" "अक अच्छा बब्बो।" बहन ने उंजड़े भर भर के भाई ते पानी पियाया। देखो, वह बहन की ममता थी, भाई सब चीज मिल जाए, माँ का पेट नहीं कड़ी ते मिलदा। जिस टाइम औरत विधवा हो जाए, वह पति के मरिया ते विधवा नहीं होंदी, भाई के मरिया ते विधवा होवे। ये पति तो न्यू जवान अवस्था हो तो दोबारा शादी कर दे, माँ बाप पति फिर मिल जाए। तो माँ का पेट तो नहीं मिलदा, भाई तो नहीं मिलदा। प्या दिया भाई ते पानी, फिर वह जान का पीण लागी रोटी, तो उन्हें न्यू बोच ली पल्ले में, और वह कोडी होके पानी लागी पीण, ज्यादा कोडी होगी। भाई ने सोचा ही मौका है, ठाई भाई ने कसी और हाथ नहीं उठा। फिर बोल्या, "करना तो पड़ेगा काम।" भाभी ने चुंदड़ी दे राखी, ठा के उन्हें कसी और दाड़ मारी नाड़ में, और नाड़ धड़ अलग अलग हो गई, और उस खून में चुंदड़ी रंग ली। रंग का चुंदड़ी ले गया घरा। "अक ले भागवान।" तो भाभी ने तो खूब खुश होगी। दो दिन होए, चार दिन होए, घर में टोटा आ गया। एक दाणे के मोहताज हो गए, कुछ नहीं घर में रहा, वो तो बहन के कर्म का खा रहे थे मैं। तो उस ड्योढ़ के ऊपर एक बेरी पैदा होगी, बेरी जामगी। तो एक गरीब ब्राह्मण था, वो घर तै रोज कमाण के लिए लिकड़ै है अर काम नी कदी बणै। तो ब्राह्मणी बोली, या काम करके आवैगा तो रोटी मिलेंगी, नहीं तो रोटी नहीं मिलदी। मैं तेरा तेरे परिवार का पेट क्यूकर भरूं? अब चलो, ब्राह्मण लिकड़ गया, भी कदी तो काम मिलेगा। उस बेरी कै मीठे मीठे बेर लाग रहे, बहुत बढ़िया बेर लाग रहे। तो उन्नै आवाज मारी, अक रे जाण आले खड़े रहिए, रे जाण आले खड़े रहिए। ओ चपेरा लखावै, भाई कोई माणस नी दिखै, शिखर दोपहरी आवाज किंघा तै आई? बोली, भाई उरै आ जा, मैं बेरी बोलूं। वो ढेठ सा बहन का ब्राह्मण था, चल्या गया। बोली, राम राम भाई। अक राम राम। डरै ना भाई, मैं बेरी बोलूं। Our new कर, पहले तो रज के खा ले बेर, अर फिर बांध ले। अर भाई बीरवार, मंगलवार, शनिवार छोड़ के अर कोई से भी दिन आके भाई तो मन्नै काट के ले जाइए। जड़ तै तो मन्नै काटिए ना, और किसी भाग आले का भी काम चल जेगा, घर बस जेगा। अर भाई ऊपर तै ले जाइए काट के। अर जिस टाइम खाती कै जाके घेरै, तो उसकै एक कहिए भी मेरी एक खाट बना दे, खाट 22 सेर बेर पवें। अर जो उसमें खाती कै रंदा मारेगा, उसका चूरा होगा लकड़ी का, वो चूरा सहमर के ले जाइए, घरां कोठी के में धर दिए, तेरी ब्राह्मणी तै बिना दिखाए। अक अच्छा। तो खाट तैयार हो जाएगी, तो लेकर राजा के शहर में जाकर रुक्का मारिए, बोला, ले लो खाट। तो कल्ली का मोल बताइए खाट का 4 लाख रुपये, और गुण मिलने के बाद 6 लाख रुपये। गुण पे और औगण पे खेल होवै। तो ब्राह्मण काट के ले गया शुक्रवार नै का, काट के ले गया तो खातियां कै जाके गेर दी, खाती के नै खाट बना दी, 22 सेर बेर घाल दिए बना के सब चीज पवें पावें। और उन्नै वो चूरा जाके ब्राह्मणी कै तै लुक कर कोठी में धर दिया। लड़की नै कहा था भी तीसरे दिन जाके कोठी नै खोलिए। तीसरे दिन उन्नै कोठी खोली, हीरे मोती जवाहरात होरे, कोठी चम चम करै। अर वो ब्राह्मण खाट नै लेकर चल दिया। जाकर राजा के शहर में रुक्का मारया के ले ल्यो खाट, कोई नहीं आया। तो बोल्या भी 4 लाख रुपये कीमत, गुण मिलने के बाद 6 लाख। राजा नै सोची, इसी कौन सी खाट है, चल मैं चल लूं। वो बोले, ओ भाई खाट आले उरै नै आ जा। उन्नै उस पै तै खाट ले ली। बोले, हाँ भाई, इसके गुण औगण कुछ? अक जी 4 लाख रुपये हैं, गुण मिलने के बाद 6 लाख हैं। अक इन्नै भर अर लोट इस पै। अक अच्छा। राजा नै अपने हाथां गेला दाब काट के ल्याया, बाण बंटे, फिर उन्नै वो भरी, भर कर राजा सिर तळै हाथ देकर दोनों लोट गया। लोट गया तो ये राम जी के करणे। पहला पांव बोल्या, अक राम राम भाई सबनै। तीन पांव बोले के राम राम भाई। अक भाई मेरा बोझ ओटियो, अर मैं देख के आऊं राजा की नगरी में के हो रहा। अक अच्छा भाई देख आ। पांव गया, जाके देखा तो राजा के शहर में दाना लग रहा। जो दाना बंदे नै खाए करदा, अर वो राजा अन्यायी उन बंदे नै ठीकर पे भेजे करदा। ठीकर का मतलब हुआ पहला पहरे पे भेजे करदे, भी गाम में कोई चोर डाकू नहीं बड़ जाए। तो दाना लिकड़ कर उन्नै खा जा था। उन्नै के करया काम, जिस टेम वो आया बंदे नै खाण, पौवा तो दे पौवा, दे पौवा, कर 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 वो पागल कर दिया। उसका नाक काट लिया, कान काट ली, पुंजड़ काट ली और खाल के में दाब दी ओठी। दाना बोल्या, छोड़ दे मन्नै, तेरी काली गऊं, मैं उरे नहीं पाऊंगा, मैं तो बाहर लिकड़ जाऊंगा कड़ी देश में, सीमा तै दूर। अक जा, दोबारा ना आजे, दोबारा नहीं आंदा। आया, सांस में सांस हो रहा। बोल्या, भाई आ लिया? अक आ लिया भाई। के देख के आया? अगर के देख कहूँ तो छोरा राजा अन्यायी, दुनिया के लालां नै खपाण लाग रह्या, अर आप न्यू अपनी राजधानी में ठोठ ठाठ तै लोट रह्या, चौधर मर रह्या, अर जो ही इस पै सोण आला कोई सुणदा गिणदा हो, कापी पेन ले ले, मेरी बात लिख ले। जो दुनिया के लालां नै खपावै था, वो दाना था। अर भाई मैं दाने नै मार आया, मार पीट के गाम में तै काढ़ आया, नाक अर कान अर पुंजड़ उसकी कटी भाई, फलाणे पेड्डे तळै खाळ में दब री, तड़की जाकर राजा देख लेगा। अक अच्छे भाई, फेर बोल्या दूसरा पौवा, बोल्या राम राम भाई सारां नै। अक राम राम भाई। अक भाई मेरा बोझ ओटियो अर मैं भी जाऊं। देखूं राजा के शहर में कड़ै के हो रह्या, सीमा सामा में बाहर को भीतर को गया, तो एक औरत रुक्के मारै, हाय मेरा बेटा, हाय मेरा बेटा, हाय मेरा बेटा। अक कड़ै तेरा बेटा? अक ऊपर आवाज आई। दाने नै के करया, काम अड़ा के सिर ठा के अपना बल दिखा के वो ऊपर ठा दी। भाई देख ले अपने बेटे नै। देखे तो के करया काम, ऊपर वो तो डैण थी, लाशां नै खाण लाग री। जो राजा के शहर में दाना मारे कर लाश पड़ी रही, ऊपर तै लाग री लाशां की। खाण लाग री तो दाने नै तो ना पवे ना तो मार मार कर वो पागल बना दी। उसकी चोटी अर नाक अर साड़ी का पल्ला काट कर उसे जाकर खाळ में दाब दिया। फेर गया, वा भी लिकड़गी, देश निकाला लेगी। फेर आई, बोले, हाँ भाई, आ लिया? अक आ लिया भाई। अक के देख के आया? बोले, अरे भाई, के देख के आऊं था कि इसा पापी राजा है, देखभाल करदा नी क्यां की। ऊं मैं राजा बन रह्या, शहर में डैण लाग री, लाशां नै खावै, कोई माटी नै संगवाणिया नी। अर भाई तड़की जाके देख लियो, जड़ै दाना दाब कै आया था, दाने का नाक कान, ओठी भाई मैं उसका नाक चोटी अर साड़ी का पल्ला दाब कै रह्या। वही बात राजा नै लिख ली। फेर बोल्या तीसरा पौवा, बोल्या, भाई मेरा भी बोझ ओटियो। अक अच्छा भाई। वो फिरया घूम्या, बोल्या, रै आ लिया तो तोळा ही? अक रै भाई के आ लिया, जो तड़की इस खाट पै सोण आला उठै भी जूते झाड़ के पहरै। अक क्यां तै भाई? अक भाई हो सकै कोई कीड़ा जिनोर सांप सलिंडा कुछ हो, अर जूता झाड़ के पहरै। राजा नै वा बात लिख ली। फेर बोल्या चौथा पौवा, बोल्या, भाई मेरा बोझ ओटियो, मैं चल्या। वो भी घूम के फिर के तोळा ही आ गया। बोल्या, भाई तू तोळा ही आ गया, के बात? अक बात के भाई, राजा नै अपनी राणी बहुत प्यारी है, अर मन्नै कंध्यो नै बड़ा दुख आवै। अर राजा की राणी 12 साल पत्थर फोड़ेगी। बोले, बहुत दुख की बात है भाई। राजा नै वा बात लिख ली। तो तड़की दिन लिकड़ गया, तड़कलाव के 4 बज गए। राजा उठ्या। पहला बिजली बाजली तो थी कोनी। राजा के घर थे अपना, चिमनियां के घाटे नी थे, उन्हें बाली चिमनी अर जूता झाड़्या, देखा तो सांप का बच्चा पड़ा जूते में। बोले, ओहो भाई, तेरे तो खाट की बहुत बड़ी कीमत है, 6 लाख में भी कुछ नी हुंदा। फेर बोल्या, जब जूते में पाया सांप का बच्चा, तो जाके वो दाने का डैण का भी देख्या, मैं भी दबे पाए। बोले, या भी बात सच्ची पाओगी, तेरी राणी तेरे आगे 12 साल पत्थर फोड़ेगी, अर तो क्यूकर सहन करेगा? तो एक नवा संदूक ल्याया राजा, नवा संदूक ल्याया, भीतर तो आवै उगल उगल कै अपनी राणी के प्रति रोण नै। वो करड़ी छाती कर रह्या, उन अपने हाथां गेल अपनी राणी खूब सजाई। सजा सजू कर बोल्या, अक भागवान, अक हाँ महाराज, अक तो मन्नै एक बार इस पेटी में बैठ कर दिखा दे। अक बैठ जूं महाराज, ज्यूकर आप कहोगे। वा पेटी में बैठ गई अर राजा नै खट कुंडे लेकर ताला ला दिया। ठा के पेटी चल्या तो पेटी वा दरिया में बह दी। आगे वा दरिया में चालदी चालदी पेटी आगे कोई शहर में, वो शहर का नाम मैं भूल गई, राजा कै लाग री थी चिण्याई। तो चिण्याई लाग री थी, तो उसके नौकर भी थे जो वो नहर पे पाणी लेण आ रहे थे, पाणी डोवे थे। तो उननै देख्या भी नवा ट्रंक अर तीर आण लाग रह्या। उन्नै भगवान आगै, सूर्यदेव आगै नमस्कार करी, बोल्या, जो भी उत रंक है, भी म्हारे आगै आ जा। इब राणी नै तो पत्थर फोड़ने थे, वो तो आ गया ट्रंक। आ गया तो उन्नै सोची, तो घरां तो ले जांगे, राजा काट के कोल्हू में पीड़ देगा, अर राजा के लेके धर द्यांगे तो राजा म्हारे तै कोई इनाम दे देगा। तो राजा किसके इनाम देवे था? ले गया, राणी बोली, के उरै धर द्यो, दीवा लाण के काम आवेगा। कुछ दिन तो राणियां नै उस पै मटिया तेल का दीवा लावैं, धर दे, बाळ ले। एक दिन राणी बोली, अक संदूक खोल के देखणा चाहिए, इसमें है के चीज। उन्नै ताला तोड़्या, तोड़ के ताला देखा, वा तो खूबसूरत राणी अर सजी धजी हीरे मोती जवाहरात तै, अर सजी होई बैठी गुड़िया सी, अर जान का उसमें डोबा नहीं रह रह्या, भूखी तिस्याई में करंग हो रही। तो पहलां जो पतिव्रता होए करदी, वे बचनां की पक्की होए करें थी, इब तो तोड़ ताड़ दे बचन, कौन समझै? तो उनमें मैं भी आ ली, सब आ लिए, कोई नहीं सोचता ही। तो वो फिर के करया काम, अपना उसमें काढ़ लिया बाहर, बाहर काढ़ कर उसका सारा बदन उन्नै काला कर दिया। काला कर दिया तो वा बोली, मन्नै रोटी दे दो। बोली, फेर मिलेंगी रोटी, पहलां काम कर। एक जणी बोली, के बेरा कद की होगी भूखी, आ चलो, अपन नै शकल तो इसकी बिगाड़ दी, इब तो अपणा खतरा नहीं रह्या, अभी राजा इन्नै रख लेगा, अपन तै सोटा दे देगा, तो दे दो इन्नै रोटी। उन्नै उस तै जूठी खूटी रोटी दे दी, वो खा के उसकी आंख सी खुली। तो राजा की राणी थी, उन्नै कौन से रोज पत्थर फोड़ राखे थे बेचारी नै, अर वा पत्थर फोड़न लाग रही। 1 साल बीत्या, 2 साल बीते, कुछ समय बीतदा गया, तो 12 साल होण में 2 दिन की कमी रह गई। उस राजा नै सोची भी ठाली बैठ्या, 12 साल होण में आगे तेरी राणी नै बिछड़ी नै, अर टाइम नहीं कट रह्या, चल तो अपणे दोस्त लोवै चाल। जोण से राजा के चिण्याई लाग रही थी, वो राजा उसका दोस्त था, उसके घर गया। आंगो मेला करया, भाज के मिले दोनों भाई, तो उन्नै पाणी पूणी धर दिया, बोले, चलो भाई, पहलां नुहाओ धुआओ मेरे भाई नै, मित्र नै, यार नै। तो वा बोली, चले बांदी, राजा के दोस्त नै नुहा जाके। तो जिस टाइम वो उन्नै नुहाण लागी, उसकी तो शकल बिगड़ रही थी, राजा की तो नहीं बिगड़ रही थी। नुहाण लागी तो उसकी कमर में एक सोने का बाल था, वो देख्या और उसकी आंसू आई, सूखे गात पे आंसू आओगी तो पड़ेगी। और जो सच्चा पति पत्नी का प्यार होगा, चाहे कितनी भी दूर हो, उन्नै खींच के ल्यावे ही ल्यावेगा। राजा खट उठ्या, नहाया नहीं, उठ के दोनों खोवे पकड़ के बोल्या, भागवान तू कौन है? अर तू क्यों रोई? बोली, महाराज, मैं कोई नहीं। चलो, फिर उन्नै सोची, कदी तन्नै कोई देख ले, फिर वो नहाण लग गया। अगले दिन फिर वो जाण के बोल्या कि मन्नै तो गर्मी लाग रही। बोल्या, चले बांदी, राजा के दोस्त नै नुहा। वो नुहाण लग गई, फिर वा रोई। उसकी कमर पर हाथ फेर, वा रोवै। फेर वो राजा बोल्या, वा फेर नहीं बोली। तीसरा दिन फेर होया, वो डबल में करके बोल्या कि मन्नै तो फिर गर्मी लाग रही। उन्नै उस बांदी के कोरड़े मारे, राजा की राणी के, अक तू बढ़िया तरियां नहीं नुहांदी म्हारे राजा के मित्र नै, आ चल नुहा का। वो काचा पी गया, बोल नहीं सका, क्यों, उन्नै सच्चाई का नहीं पता जद लग। तो फेर वा रोई, वो खड़े होकर बोल्या, छाती के लाके बोल्या, भागवान, तू न्यू बता दे, तू है कौन? बोली, महाराज, मैं आपकी राणी। वा तो उन्नै पछाण गई। न्यू कहंदे दोनों जणे रोण लग गए। बोल्या, मेरे पति नै मैं घणी प्यारी थी, मैं संदूक के में बिठा के धर आदी। वो बोल्या, ठीक है, बस बोल्या नहीं, भाग्या था। अर तू न्यू कर, तू इस गली में नै लिकड़ ले, अर मैं इसमें नै आया। उन्नै अपणी राणी काढ़ ली। भाई, कहवै तो बेइज्जती होवै। काढ़ कर अपणा जाके शहर में कपड़ा लत्ता खरीद्या, गहना गुना, अर वा सजाई दजाई, नुहाई धुआई, राह में कड़ी जाके किसी के, अर अपणे घरां ले गया। तो दोनों राजा राणी बस गए। उन्नै ब्राह्मण सारा को टोह्या, कड़ी उन्नै ब्राह्मण नहीं मिल्या। या कहाणी, अर इस कहाणी का फल बताओ। अर वो राम राम सारी बहनां नै, कोई कमी बत्ती रह रही हो तो कमेंट में लिख के बता दियो। हम याद करके फिर ना पूरी कर देंगे।